खलीफा दोम उमर इब्न खत्ताब रदी अल्लाह ताला अन्हु अमीरुल मोमिनीन, जन्नतुल बकी में जाओ, एक भूखा आदमी खड़ा है, तो शादान लेकर के कुछ माल और मता भी लेकर कब्रिस्तान में गए, दस्तरखान बिछाकर उसे अपने हाथों से खिलाया। कहा कि आप यहाँ कैसे? हजरत अमीरुल मोमिनीन कहते हैं मैं खुद नहीं आया, मुझे अल्लाह के रसूल ने भेजा। और रब तबारक व तआला का हुक्म आया था कि तू भूखा है और तूने रिस्क मांगा है और मुझे तेरे रिस्क दे करके भेजा गया है। वो चीख मार करके गिर पड़ा जमीन पर और रोने लगा, अपने हाथ फैलाकर कहा सच फरमाया मौला, तू अरहमुर राहिमीन है। 80 साल तुझसे दूर भागता रहा, एक बार क्या तुझे मैंने पुकारा, तूने वक्त की अमीरुल मोमिनीन को खाना देकर भेज दिया। ये अल्लाह का इंसाफ है। अल्लाह रब्बुल इज्जत की बारगाह में ना उम्मीदी और मायूसी जो शैतान लाता है, इससे बंदे भटक जाते हैं। अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, एक बार फिर से मेरे इस YouTube चैनल में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। एक बहुत ही प्यारा बयान मुफ्ती सलमान अजहरी साहब ने अपने YouTube चैनल में अपलोड करा था, तो मैं उनकी एक क्लिप आपको सुनाऊंगा। और इस क्लिप में मुफ्ती सलमान अजहरी साहब ने जो डेली हमसे गुनाह हो जाते हैं उनके बारे में बताया कि वो गुनाह हमसे क्यों होते हैं और उन गुनाहों से हम कैसे बच सकते हैं। तो उन्होंने खलीफा दोम हजरत उमर का वाकया उसमें बयान किया है। तो जितने भी मेरे भाई देख रहे हैं इस चैनल पर हैं, हमारे इस चैनल को सब्सक्राइब करें ताकि हर छोटी बड़ी वीडियो का नोटिफिकेशन आप तक के पहुंचे। चलिए हम लोग पहले मुफ्ती सलमान अजहरी साहब का ये बयान मुकम्मल सुनते हैं। आप लोग इस क्लिप को सुनिए। अल्लाह ताला ने इंसान को बनाया है जी, और इंसान भूलता बार बार है और खताएं भी बार बार करता है। सच कह रहे हैं मुफ्ती साहब आप। खता करने वाला और भूल जाने वाला जी, अल्लाह की बारगाह में ऐसा नहीं है कि वो हमेशा के लिए नाकारा है, सच है। बल्कि अल्लाह ताला ने उसे जिंदगी में बार बार मौके दिए हैं कि तू अपनी खताओं से और अपनी भूल से फिर से दोबारा अपनी अच्छी जिंदगी में आ जा। और उसी को हम तौबा कहते हैं। तौबा की रिकनेशन। तौबा का जो ऑप्शन रखा गया है इंसानों के लिए, मुसलमानों के लिए खास तौर पर, बहुत हिम्मत वाला है दरवाजा है, बहुत हिम्मत वाला दरवाजा है। और इसी वजह से हदीस पाक में यह है कि गुनाह करता है बंदा, फिर तौबा करता है, फिर गुनाह करता है, फिर तौबा करता है, ये करता रहता है। फरिश्ते अल्लाह की बारगाह में अर्ज करते हैं कि मौला ये तो बार बार वही करता है, फिर तौबा करता है। अगर हमारे साथ कोई गलती एक बार दो बार कर दे, तीसरी बार तो हम उसे छोड़ेंगे भी नहीं। सच। इंसानों की तबीयत तो यही है। सही। लेकिन बंदा जब बार बार एक खता करता है और फिर तौबा करता है, फिर खता फिर तौबा, तो फरिश्ते जब अल्लाह की बारगाह में अर्ज करते हैं कि मौला ये हर बार यही करता है, तो जानते हैं परवरदिगार आलम क्या फरमाता है। इरशाद फरमाता है, ऐ मेरे फरिश्तों, मेरा बंदा मुझे रहमान समझता है इसलिए बार बार तौबा करता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, बहुत प्यारी बात। मुझे वो अरहमुर राहिमीन समझता है, वरना कौन बार बार अल्लाह तबारक व तआला की बारगाह में दरवाजा खटखटाता। तो रब तबारक व तआला अरहमुर राहिमीन है, ये तसव्वुर हर मुसलमान के जहन में है, इसकी वजह से वो कभी मायूस नहीं होता। सच। और शैतान का सबसे बड़ा हरबा क्या है जानते हैं आप? सबसे बड़ा बहकाने का और गुमराह करने का और हमेशा गुनाहों में मुलव्विस रखने का सबसे बड़ा आला कि बंदे को सबसे पहले नाउमीद करता है, अब तेरा क्या होगा, तू तो बहुत बर्बाद हो चुका है। ये जो ख्याल शैतान डालता है दिल में, उसके बाद फिर वो बंदा जरी हो जाता है, अब मेरे तौबा से भी कुछ होने वाला नहीं है, जो जिस तरह जिंदगी चल रही चलने दो। गुनाह करता है। अरे 50 साल हो गए अब तक मैं यही करता रहा, अब क्या सुधरूं। ये जो ख्यालात है ये शैतान डालता है ताकि उसकी कुफ्र पर मौत हो जाए, अल्लाह अकबर, ताकि वो हमेशा गुनाहों की मौत मरे। अल्लाह अकबर। नाउमीदी जो डालता है शैतान, अब मेरे साथ कुछ होना नहीं है। नहीं मेरे अजीजों, रहमत आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की बारगाह में कैसे कैसे लोग आए और अरहमुर राहिमीन ने उनकी तौबा कबूल की। आपको एक बात मैं बताऊं, सैयदना उमर इब्न खत्ताब रदी अल्लाह ताला अन्हु का दौर है। खलीफा दोम मसनवी शरीफ में मौलाना रोम फरमाते हैं, जन्नतुल बकी आपने सुना होगा, कब्रिस्तान मदीने का। मदीने के कब्रिस्तान में रात के वक्त एक बूढ़ा आदमी 80 साल का
جو بانسری بجاتا تھا اور اسی سے پیسہ کماتا تھا. اس کی بانسری میں بڑی اچھی لے تھی, بڑی سر اچھی تھی, لوگ سنتے تھے اور پیسے دیتے تھے. لیکن بڑھاپے میں جب سانس پھولنے لگ جاتی ہے, ہانپنے لگ جاتا ہے, سانس نہیں ٹھہرتی, جی جی, تو بانسری کیسے بجتی؟ اس کی لے ٹوٹ جاتی, لہجے بدل جاتے. بوڑھا آدمی, اب اس کی بانسری سننے کو کوئی آتا نہیں تھا اور پیسے ملتے نہیں تھے. تھک ہار کر کے وہ آیا. رات کا وقت تھا, جنت البقیع قبرستان میں, 80 سال کی عمر کا ہو گیا ہے. اس نے بانسری توڑ دی. کہا زندگی بھر جس چیز سے میں کماتا تھا, اب میری سانسوں نے جواب دے دیا. جسم پھولنے لگا ہے, سانس زیادہ آنے لگ گئی ہے, اب میرا کھانا پینا کیسا چلے گا؟ خیر, ارحم الراحمین ہوں تو تیرا ہی بندہ, اللہ, میرے اہل و عیال نہیں, میرے رشتہ دار نہیں. مجھے اگر تو بھوکا مارنا ہے تو اسی قبرستان میں مار دے, یا اگر میری زندگی باقی ہے تو میرے رزق کا انتظام کر دے. کیا بات ہے, کیا وہ بات رو رہا تھا 80 سال کی عمر میں. جب بندہ لاچار و مجبور ہوتا ہے تو پروردگار کو ہی یاد کرتا ہے. حقیقت جانتے ہیں عمر ابن خطاب رضی اللہ تعالیٰ عنہ امیر المومنین مسجد نبوی میں تھے اور ان کی آنکھ لگی تھی. خواب میں رسول پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم تشریف لائے. کہا عمر, اللہ کا حکم ہے, جنت البقیع میں جاؤ, ایک بھوکا آدمی کھڑا ہے, اپنے گھر سے کھانا لے جاؤ اور اس کی ضرورت کا انتظام کرو. نیند کھلی تو آپ نے دیکھا اللہ کے حبیب صلی اللہ علیہ وسلم کی طرف سے حکم آیا, اور رب ذوالجلال کا حکم ہے. گھر سے عمدہ کھانا لیا, توشادان لے کر کے, کچھ مال و متاع بھی لے کر قبرستان میں گئے. ڈھونڈا کون ہے یہاں پر, تو دیکھا کہ ایک ہانپتا کانپتا ہوا 80 سال کا بوڑھا روتا ہوا نظر آیا. امیر المومنین اپنے ہاتھ میں توشادان لے کر اس کے قریب گئے. کہا تو بھوکا ہے؟ کہا ہاں بھوکا ہوں. بیٹھ چل, میں تجھے کھلاتا ہوں. دسترخوان بچھا کر اسے اپنے ہاتھوں سے کھلایا اور اسے اپنی ضرورت کے مطابق جو ضروریات تھیں اس کی ضرورت کے مطابق وہ ساری چیزیں دی. وہ بوڑھا پوچھتا ہے آپ کون ہیں؟ حضرت عمر فاروق نے کہا میں عمر ابن خطاب ہوں. اللہ اکبر. وہ ڈر گیا. حضرت عمر سے کون نہیں ڈرتا تھا کہ کہیں یہ کھلا پلا کر کے مجھے کوڑے نہ مارے کہ زندگی بھر بانسری بجانے والا آج پکڑا گیا ہے, ہاں آج مجھے یہ سزا نہ دے دے. وہ کانپنے لگا. کہا کہ آپ یہاں کیسے؟ حضرت امیر المومنین کہتے ہیں میں خود نہیں آیا, مجھے اللہ کے رسول نے بھیجا. اور رب تبارک و تعالیٰ کا حکم آیا تھا کہ تو بھوکا ہے اور تو نے رزق مانگا ہے اور مجھے تیرے رزق دے کر کے بھیجا گیا ہے. وہ چیخ مار کر کے گر پڑا زمین پر اور رونے لگا, اپنے ہاتھ پھیلا کر. کہا سچ فرمایا مولا, تو ارحم الراحمین ہے. 80 سال تجھ سے دور بھاگتا رہا, ایک بار کیا تجھے میں نے پکارا, تو نے وقت کی امیر المومنین کو کھانا دے کر بھیج دیا. یہ اللہ کا انصاف ہے. اللہ رب العزت کی بارگاہ میں نا امیدی اور مایوسی جو شیطان لاتا ہے, اس سے بندے بھٹک جاتے ہیں, بہک جاتے ہیں, انہیں توبہ کی توفیق بھی نہیں ملتی. اسی لیے میرا مولا فرماتا انا عند ظن عبدی بی, رب تعالیٰ فرماتا میرا بندہ میرے بارے میں جیسا گمان کرتا ہے میں اس کے ساتھ ویسا سلوک کرتا ہوں. حقیقت بات ہے. تم کیا گمان کرتے ہو؟ وہ سخت پکڑ کرے گا, ابھی مار ڈالے گا. وہ غفار ہے, قہار ہے, جبار ہے, لیکن ساتھ میں وہ ستار بھی ہے, وہ رحمان بھی ہے, رحیم بھی ہے. حق بیان. اگر رب تبارک و تعالیٰ ہر چیز پر پکڑ کرتا تو ہمارا تو جینا ہی نہیں تھا یہاں پر, اتنے گناہ ہو چکے. سچ ہے. اور وہ رب تعالیٰ فرماتا وسعت رحمتی کل شیء, میری رحمت نے ہر چیز کو گھیر رکھا ہے. حق بات ہے. اللہ رب العزت بندوں کو معاف کرنے کا اظہار زیادہ فرماتا ہے. اور جانتے ہیں آپ, گناہ جب عام ہوتے ہیں, میں آپ کو اپنے گھر کی بات بتا دوں. میرے گھر میں آپ 4 دن کے مہمان بن کر کے آئے ہیں. کبھی میری کھڑکی توڑ رہے ہیں, کبھی دروازہ توڑ رہے ہیں, کبھی ہمارے گھر کے برتن پٹک رہے ہیں, کبھی فرشی اکھاڑ رہے ہیں. کب تک برداشت کروں گا؟ آپ کو نکال کر باہر کر دیں گے. مہمان نہیں, یہ بلا ہو گئی ہے, گھر سارا اجاڑ رہا ہے. ایک چیز پر چھوڑ دیا جائے, 2 چیز پر چھوڑ دیا جائے, یہ انسانوں کی فطرت ہے.
इंसानों की फितरत, लेकिन रब कायनात अपनी कायनात में हम बंदों को उतारा है, हमने क्या नहीं बिगाड़ा उसको, सही। अपने गुनाहों से उसकी जमीन को लाल कर दिया। अल्लाह अकबर। हाँ, उसकी नाफरमानी से हमने इस कायनात के रंग को बदल दिया। खुले आम गुनाह, नंगापन, बेहयाई, अय्याशी, सब कुछ होता रहा। उसकी कायनात है, उसकी जमीन है, उसकी सल्तनत है। सच है। और इन गुनाहों की वजह से जानते हैं आप, समंदर अल्लाह की बारगाह में अर्ज करता है कि मौला तू मुझे इजाजत दे दे, मैं ऐसी तुगयानी लाऊंगा कि ये सब हिलाक हो जाएंगे। हवाएं अल्लाह से इजाजत मांगती हैं, तू मुझे शिद्दत दे दे, मैं इतना तेज उड़ाऊंगी कि इनके परखचे उड़ जाएं। लेकिन जानते हो अल्लाह की तरफ से जवाब क्या आता है? समंदर को भी रब ताला फरमाता, हवाओं को भी कहता है रब ताला रुक जाओ, मैं मेरे बंदों के इंतजार में हूँ, मेरे बंदों की तौबा के इंतजार में हूँ कि मेरे बंदे मेरे पास लौट आएंगे। इसीलिए अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं, अल्लाह ताला को सबसे ज्यादा खुशी किस बात की होती है जानते हैं? रब ताला अपने बंदों से कब खुश होता है? मिसाल देकर के मेरे आका ने फरमाया, मिसाल देकर समझाया। सहरा में, डेजर्ट में रेतीले मैदान होते हैं, उसका सफर बड़ा डेंजर होता है। आज भी डेजर्ट हैं बहुत सारे, सहारा डेजर्ट का नाम सुना होगा जी, जी। हम गए हैं 200-250 किलोमीटर तक आप चलते रहो गाड़ी, ना एक दरख्त नजर आता है, ना पहाड़ नजर आता है, ना घर नजर आता है, कुछ भी नहीं। इस तरफ मैदान रेत का और आसमान लगा हुआ दिखता है, इधर भी आसमान, तन्हा हम अकेले नजर आते रहते हैं। सहरा का जो सफर होता है बहुत कठिन होता है। नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम मिसाल देते हुए इरशाद फरमाते हैं, एक बंदा अपनी ऊंटनी लेकर, उस पे साजो सामान लेकर खाने पीने का सहरा के सफर पर था, और सहरा में खाना पानी बहुत मिकदार में ली जाती है क्योंकि कुछ मिलता नहीं, और जल्द से जल्द वहां से सफर गुजार करके आना। एक बार अगर रास्ता भटक गया मौत हो जाती है, वहां पे रास्ता मिलेगा नहीं। जिस तरफ भी जाओ तो लगेगा सीधा ही चल रहा हूं, डायरेक्शन ही नहीं पता होते सहरा में। हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, एक बंदा सहरा के सफर में अपनी ऊंटनी के साथ साजो सामान लेकर सफर पर था। बीच रास्ते में उसे नींद आई, सोया, सो करके उठा तो देखा उसकी ऊंटनी साजो सामान के साथ गायब है। सहरा में, बीच सहरा में। अब जो सवारी थी वो गायब है, खाना पानी था वो गायब है, कुछ नहीं है साथ में। घबरा गया, परेशान हुआ, अपनी ऊंटनी को ढूंढता ढूंढता थक गया, कभी इधर कभी उधर, कभी इधर कभी उधर, हर जगह कहीं कोई निशान नजर ना आए। और जब सवारी नहीं है तो अब कई 100 किलोमीटर का बगैर खाने पीने के कैसे सफर करता? थक हार करके दूसरा दिन हो कि तीसरा दिन हो, एक जगह वो बंदा सो गया, फिर से सो गया, अब रास्ता भी नहीं मिलता। सोया तो नींद से उठा जब तो देखा उसकी ऊंटनी भी मौजूद है, उसका साजो सामान भी है। ये मिसाल है, ये मिसाल है। मेरे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा से अब पूछते हैं, ऐ मेरे सहाबा बताओ उस बंदे को जो सहरा में गुमशुदा ऊंटनी जिसकी मिल जाए उसे खुशी कितनी होगी? सहाबा कहते हैं, या रसूल अल्लाह उसकी तो जान में जान आ गई होगी, सारी क्योंकि वो जानते थे सहरा का सफर क्या होता है। कहा सबसे ज्यादा उसे खुशी होगी कि उसका खोया हुआ सामान मिल गया, खोई हुई सवारी मिल गई। मेरे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, गुमशुदा ऊंटनी के मिलने पर जैसे उस मुसाफिर को खुशी हुई, उससे कई ज्यादा बढ़कर के रब ताला को उस वक्त खुशी होती है जब एक गुनहगार बंदा वापस तौबा करके उसकी बारगाह में आता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। रब ताला की बारगाह में जब बंदा पलट करके आता है, रब ताला फरिश्तों पर उस बंदे को दिखाकर रश्क करता है, इरशाद फरमाता है, मेरा बंदा मेरे पास आ गया, मेरा बंदा मेरे पास आ गया है। अभी आपने जो मुफ्ती सलमान अजहरी साहब का ये प्यारा सा बयान सुना, जिसमें उन्होंने बहुत ही प्यारी मिसाल दी कि जब कोई बंदा अल्लाह तबारक व तआला की बारगाह में तौबा करता है तो अल्लाह तबारक व तआला उसको फरिश्तों के सामने फख्र फरमाता है उस बंदे पर। और उन्होंने कितनी प्यारी मिसाल दी कि अगर कोई बंदा सहरा में जाए और उसका सारा सामान खो जाए और फिर वो दोबारा उठे, उसका जितना भी कीमती सामान था सब मिल जाए, उसको कितनी खुशी होती है। ऐसे ही अल्लाह तबारक व तआला को जब खुशी होती, जब कोई बंदा
اس کی بارگاہ میں توبہ کرتا ہے. تو جتنے بھی میرے مسلمان بھائی دیکھ رہے ہیں اس ویڈیو کو, یہ 2026 ایک اسلامک کے طور سے تو نیا سال نہیں ہے لیکن ایک دنیاوی لحاظ سے نیا سال ہے, تو کوشش کرے اس بیان کو زیادہ سے زیادہ شیئر کرے تاکہ لوگ اس بیان کے ذریعے سے اللہ تبارک و تعالیٰ کی بارگاہ میں جا کر توبہ استغفار کریں. اور اگر ہمارے کچھ ہندو بھائی اس بیان کو سن رہے ہیں تو ان سے میری ریکویسٹ ہے, التجا ہے کہ آپ لوگ پریمانند جی مہاراج کے جو پروچن کلپ ہوتے ہیں اس کو اپنی زندگی میں اپنائیں. ایسے اور تمام نہ جانے کتنے سنت مہاتما پیغمبر بزرگ ہوئے جن سے ہم کچھ نہ کچھ سیکھ سکتے ہیں. تو آپ لوگ اگر چینل پر نئے ہو تو اس چینل کو سبسکرائب کر کے بیل آئیکن کو پریس کریں تاکہ ہر چھوٹی اور بڑی ویڈیو کا نوٹیفیکیشن آپ تک کے سب سے پہلے پہنچ جائے. اور میں امید کرتا ہوں انشاءاللہ آپ کو اس بیان سے کچھ نہ کچھ سیکھنے کو ملا ہوگا, آپ کچھ نہ کچھ موٹیویٹ ہوئے ہوں گے. اور یہ 2026 کا سال ہے تو آپ سب سے میری ریکویسٹ ہے اس نئے سال میں کچھ اچھے اچھے کام کریں تاکہ جب یہ 2026 کی 31 یعنی اینڈ آئے گا تب آپ کے اندر کافی چینجز آ چکے ہوں گے. تو میں امید کرتا ہوں آپ کو یہ بیان, یہ کلپ بہت ہی اچھی لگی ہوگی. تو انشاءاللہ پھر کسی نیکسٹ ویڈیو ملیں گے. آپ لوگ کمنٹ میں مفتی سلمان اظہری کے لیے, اس بیان کے لیے, اس کلپ کے لیے اچھے اچھے القابات کمنٹ میں لکھیں اور چینل کو سبسکرائب کر کے بیل آئیکن کو پریس کریں. انشاءاللہ کسی نیکسٹ ویڈیو میں ملاقات ہوگی. اپنا خیال رکھیے, اپنے آس پاس صفائی کو بنائے رکھیے. اللہ اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے بتائے ہوئے طریقوں پر چلے اور کثرت سے درود پاک پڑھیں. خدا حافظ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.